पूनम, ए पूनम। हाँ माँ। तोर बाबू ह तोर दीदी ल तीजा लेवा के आतेच होही बेटी। हाय माँ, दीदी आथे कहिके सुनते ही मोर दिल एकदम खुश हो जाथे। हव बेटी, तोर दीदी आथे त अइसे लगथे जइसे ए घर अउ हम सबके चेहरा के मुस्कान पहिली जइसे खुशी से खिल उठे हे। हव माँ, अउ दीदी जाथे त उही मुस्कान आंसू म बदल जाथे माँ। अब आंसू आए चाहे कुछु होए बेटी, आए हे अपन घर दुआर ल सूना छोड़ के, त जाके संवारे ल भी तो तोर दीदी ल ही पड़ही ना। हव माँ, आसान नइ होय पूनम, बेटी मन के माँ बाप बनना। अपन घर ल सूना करवा के दूसर घर में किलकारी, सुख समृद्धि भरे के हिम्मत जुटाए ल पड़थे बेटी। ले अब जादा मत सोच बेटी। हव माँ। मैं ए कहे बर आए रहेंव बेटी, सांझ कन एक कनिक दुकान डहान जाबो, तोर दीदी अउ तोर बुआ मन बर लुगरा ले बर। हव माँ। माँ, अई मोर रानी बेटी आ गे, पाँव परत हों वो। खुश रहो बेटी, खुश रहो। पाँव परत हों दीदी। खुश रहो बहिनी, खुश रहो। कइसे हस ते हा? एकदम मस्त हों दीदी, बस तोला अब्बड़ सुरता करथों। ले अब मैं आ गे हों ना बहिनी, अब मुस्कुरा ते हा। ले जा पूनम, अपन दीदी बर पानी ला। हव माँ। अउ तोर बाबू कहाँ हे बेटी? दुकान डहान तो गिस माँ। एखर तो इसनेच हे। ले जा बेटी, ते हाथ गोड़ धो। हव माँ। माँ, दीदी कहाँ गिस? गोड़ हाथ धोए बर गे हे बेटी। माँ, मैं सोचत रहेंव कि अपन पइसा से दीदी बर कुछु लुहूँ कहिके। तोर पइसा ल ते रखे रह बेटी, हमन तो लेबो। ले चल, तिही बता दे का लेना हे तेला। नहीं माँ, मैं अपन से लुहूँ, दीदी के पहिली तीजा के सेती चिन्हा। ले त ले लेबे बेटी। हव माँ। अब बने लागिस वो, हाथ गोड़ धोए हों ता। हव, ए ले दीदी पानी। हव दे बहिनी। ए ले। अउ घर में सब बने बने तो हे ना बेटी? हव माँ, सब बने बने हे। अउ समधिन मन के तबीयत ठीक हे? हव माँ, तोर दमांद ह तुंहर मन बर का का भेजवाए हे। दमांद के रूप में तो बेटा मिल गे हे, हमेशा कुछु न कुछु भेजवाते रथे सबो झन बर। जा तो पूनम, बैग में हे, निकाल ले। हव दीदी। ले ते आराम कर बेटी, मैं बजार ले करेला लेके आत हों, नहीं त अउ महंगा हो जही। हव माँ। पाँव परत हों माँ। हाँ माँ, मैं पहुँच गेंव। अउ सुन ना माँ, ते तीजा जाबे ना त मैं दे रहे हों तिही लुगरा ल पहिनबे, ओमे ते अब्बड़ सुग्घर दिखथस। हव माँ, ले माँ, मैं रखत हों ना। दीदी, ते अपन सास से कत्तेक घुल मिल के रथस, जबकि सास बहू के रिश्ता तो अइसन नइ होय। सब झन तो अपन सास ल मुड़ी पीरा समझथे। अउ ते ह अत्तेक मया से रखथस दीदी अपन सास ला। मालूम पूनम, मोर सास के एको झन बेटी नइ हे, अउ जइसे हर बेटी बर माँ सबसे अच्छा संगवारी होथे, वइसने ही हर माँ बर बेटी के साथ होना बहुत जरूरी हे, अपन जीवन के दुख सुख ला गोठियाए बर। तेखर सेती मैं ओकर बेटी बन के रहना पसंद करथों। जइसे हर बेटी ला अपन माँ ल सजा संवरा के खुशी मिलथे, वइसने ही मोला अपन सास ला सजा संवरा के बहुत खुशी मिलथे पूनम। मैं इही चाहत हों कि मैं अपन सास के बेटी बन के ओकर बेटी के कमी ल पूरा कर दों, अउ माँ भी मोला बहू नहीं, हमेशा बेटी के जइसे रखे। कहीं भी जाना रही त मुही ल चूड़ी पहिनाय ल कही, मुही ल लुगरा छाटे ल कही, एकदम बेटी कस मया देथे पूनम। जब वो मोला अपन बेटी के जइसे रखे, त मैं कइसे कड़वा बोलने वाली बहू बन जाऊं? ते हमेशा इसने खुश रह दीदी। हाव रे। बिक्कट महंगा रिहिस बेटी करेला ह, एक कनिक नेंगहा खाए बर भसलाए हों। आज तो ओकरेच दिन हरे, त महंगा तो रहिच हे न माँ। हव बेटी, दे माँ, मैं बना देथों, ते आराम कर। ए बेटी, ते अभीच आए हस, आराम कर ते ह, मैं बना लुहूँ। दोनों झन बइठ के गोठियाव, मैं सब्जी ल बनाहूँ। हव रे, हव बेटी, उही मेर किचन में रख दे हों बेटी। हव माँ। एकदम बढ़िया बनाए रहेस पूनम करेला साग ला, बिक्कट मिठाइस। हव, बिक्कट अच्छा बने रिहिस। ले चल बेटी, आराम कर ते ह, कल उपास रहना हे। हव माँ, मोला भी बिक्कट नींद आत हे, महूँ जात हों सोए बर।